महाराजेर भजन सांभळे, हम यूट्यूबेप सांभळाचा, उंदून धन्यवाद। हनु केतो यो, तोने हाक मारू सगुणा माओ। आले, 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 मा। आजो, आजो, ए पोवरा। याने कुळो मांडू तू ज्ञान देव। अरे, अरे। ए, याडी तू ते देव। जबाले मा। बेटे देव। हर दे मा। नगरी री बाओ, मेरे मा। ओहो, चराचरे वास करेवाळ चेतन आदि माया। हा। आदि म्हणजे सेर आंगेर इंदूर महाराष्ट्रमा, आदि म्हणजे ओ मराठीमा आंगेर वात। बराबर। आपण येन का नुंची वाला मुंदू नुंची कजो। हाव नी। आदि म्हणजे आदि भवानी। हा। सारी आज ये सारी पृथ्वीना निर्माण करी जको याडी छ। छ, छ, ओर सवाई आपणो पान हालेवाळो छे, पान हालेवाळो। छेनी। तोने हाक मारू बासरेरी माव। आले, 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 मा। आजो, आजो, ए बासरेरी माव। आले, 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 मा। ए याडी काच केरो दिवालो। आ, कपूर केरी जगमग मेरे मा। ओहो, बासरेर याडीर हाकारेर कारण काई छ? काई छ? अरे, आपणो मातेन बणाई छ, ज्ञान बुद्धि दिनी छ। बराबर छ। ओरो पेले पानेमा ओर सरस्वतीन हाकारे सवाई। हा, बरा। आपणो पाई भजन बोलेर चालेवाळो छे। छेनी, ये छेनी। भजनेमा मंडपे आपणो पान हालेनी पान। हाले। म एक एकच वाक्य के दू। तोन हाक मारू उंबरीर भाऊ, आले, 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 मा। आजो, आजो, ए सामकी भाऊ, आले, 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 मा। ए याडी वडला तू। ओ, ओ, लागो। गुरला तू। बे, लागो। लिंबुडा तू। ए, ए, लागो, ए, मा। अन आजो, आजो ए जन्मेवाळी मा। अन पैदाओ करतानी भजन बोलाई। अरे, ओ रे। जन्मेवाळी माव। अरे, अगे, जाले, गले, मा। ओहो, अब मोटे मोटे महाराज छ, म दी दीज वाते दी भजन बोलू। हा। हनु आदि नायक गणपति सरस्वती माता तो आपणेन ज्ञान दिनी, दिनी, जनात दिनी। भजन बोलरे छा। बराबर। याडी पैदा कीदी, जना, हा, येतान हुबे छा। याडीन पैदा करे तो आपणो काई छ? हा वा। या सारा तेर भजन बोले महाराज। बराबर। याडी बापेर बोले। हा, बराबर। याडी बापे सिवाय आपणो कुण छ? कुण छ? अब ये जमानेर माई, हा, अब ये जग रूढीर माई, जग पोरियार माई, आपण याडी बापेन पेना, आपण डोकरी डोकरा देखे जो आपण देखरे छा का? देखरे कोनी। कोनी देखरे। हा। ओती आपणेन माई आपणो एको छ ग। काई एकेने खदर छ ग। छेनी। महाराज सारा तेर भजन बोलरे। हा। ईज भजन बोलेर छ आपणेन, ई परंपरा आपणो ई सारी जग रूढी भजन बोलेरो, जगेन संभळायर छ ग, याडी बापेन सेवा करो, भाई बंद गण गोत एक रो, ईज वात केर छ भजनेवाळ हमार महाराज बोलच, तमार यूट्यूब सांभळा छा सारी महाराष्ट्र भजन। म उटनूरेर माई रुचू आदिलाबाद जिल्लारो, ई हमारो जिल्ला, हम अब चार जिल्ला वेगे छा, म कोई महाराज कोनी, तमार मुणाक भजन बोलेन ताकत कोनी। हम महाराज भजन कर करन कर करन अब लारती मन नायक दे दिने ती छोड़त दिनो छु म। ओर सारू मन आशा छ, ये परिमंडळे प आशा छ मार देवीर भजन। मन घड़ी भरो तो 10 मिनट हमार ये घरुवाळ, हमार टांडेवाळ, ये हमेन कनाई आवजना मन एक 5-10 मिनट दिने तो अतरीज आशा करू छु म। बोलो ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। उंदरेरो तारो असवार र तू आजो गणपती, माता छ र पार्वती र तारे हाते मा पोती। ई हाक मारू छु परमेतीनी र उंदरेरो तारो असवार र तू आजो गणपती। माता छ र पार्वती रे तारे हाते मा पोती। ए हाक मारू छु पार्वती रा। उंदरेरो तारो असवार रे आजो गणपती। हा। माता छ र पार्वती, हाक मारू छु तोन परमेती। वा, वा। दीज वाते छ। हा, हा। उंदरेरो तारो असवार रे तू आजो गणपती। हा, हा, हा। माता तारी पार्वती रे तारे हाते मा पोती। बोलो, बोलो। हाक मारो प्रेमेती रा। आओ पेलो नमन ओ गणपतीना। हा, हा, हा। ए हाक मारू छु रे सरस्वतीना। वा, वा, वा। आची बुद्धि दे दे हमारे। नारे, आजो गणपती। माता तारी पार्वती रे तारे हाते मा पोती। हाक मारो प्रेमेती रा। ओ साई सासर 18 पुराणे मा। वा, वा। ए प्रभु तारी सगुण महिमा। हा, हा। तन मनेती हाक मारू। ओ, आजो गणपती। ए हाक मारो, रे, हाते मा पोती। ए हाक मारो, प्रेमेती रा। ओहो, गादी नायक गणपती छ। हा। ओर सवाई आपण तो काम कार्य सिद्ध वेनी, वाया मा नातरा मा, कती सत्यनारायण मा, हाव नी, ओर, हाव नी। नाम लाचा, हाव। अन हमार भजन्या लोग भी महाराज लोग, आज उंदुरो जगदंबा देवीरो, सेवालालेरो, हाव। गणपतीरो परमिशन ले सवाई भजन करेनी। करेनी, करेनी। अरे वो मोटे मनक्या छनी। हाव नी। मोटे मोटे छ, उंदुर नाम ले सवाई आपणो पान हालेनी, पान। हालेनी। ए नाम करगो र, ए नगरी मा, ए नगरी मा परिमंडला मा र। आहा। नाम करगो रे नगरी मा। ए नगरी मा परिमंडला मा र। नाम करगो रे ए नगरी मा। ए नगरी मा परिमंडला मा र। नाम करगो रे। ए नगरी मा। नगरी मा परिमंडला मा र। ए धन केणु सेल सिंगेना, ऊ तो जगदंबार भक्ति जावो ना। वा, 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 वा। लोक आव गामे मा सला दिनो रसेना। हा, हा, हा। नाम करगो ऊ तो यही र गामे मा। नाम रे मा। ए नगरी मा परिमंडला मा र। नाम करगो र। ए नगरी मा। ए नगरी मा परिमंडला मा र। ओहो, आ सेल सिंग उदुर दादी से अब केसली भक्तण सारी रात भजन बोले, गायक आपण महाराज लोग उंदुर स्टोरी गाय, उंदुर कथा गाय, सेन मालम छ, हमेन तो येत आते राच, हमेन मालम। आज महाराज आपणो चलोगो सेलसिंग महाराज, आज हमार येत पोरागडेती रामराव महाराज रजू, आज हमारो सेकंड महाराज रातेरो, ऊ महाराज जायती आज ठालो ठालो वेगो। ऊ आता आचे भला लोक आवजे सेन सलाह केरी विचार केनी काय को भक्ती देतो तो असो महाराज चलोगो केन आज आपण मंडपेमा आज नाराजेर वात छ। ओर सारू मन आवाजू वेडे वाकडे गाय भजन तोई चालतो रच। म एक एक शब्दे माय उरका लीदो। हम काई अब हमार मोटे मोटे महाराज छ वो काई गायन करे। हम तम से जायेर बाद से जत्रा हाट उठेर बाद हम काई से वटायेवाळ छा, लारती बोलेवाळ छा। ओर सारू अब महाराजेन चान्स देणु कन धन्यवाद करतो। जय ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय।